जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग। स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे हमर भाभी यहाँ छट्ठी अउ घर पूजा के कार्यक्रम संगवारी हो। तो अभी पूजा चलत हे घर में, तो चलो चलथन नारियल चढ़ाए बर संगवारी हो। अउ मोर दीदी मन आए हे, आप मन ला सब्बो झन से मिलाहूँ, मोर पूरा परिवार से संगवारी हो, काबर कि बहुत झन मेहमान मन आए हे, जो ओ वाले घर में अभी हेबे पूजा चलत था। तो चलो चलथन संगवारी हो नारियल चढ़ाए बर। तो बल्लू जी भी रेडी हो चुके हैं, मैं भी रेडी हूँ, तो चलथन संगवारी हो। अरे देखो, एदे मस्त बढ़िया बुआ अभी भूंजत हे। एहे हरे ना बुआ, एहे अभी आटा हरे ना? आटा हे। अउ सूजी नहीं डाले अभी? तो बुआ भूंजत हे, नहा धो के आटा वाटा, सूजी नहीं डाला अभी, आटा बस ला भूंजत हे ना वो। हाँ। चल बोल त संगवारी मन, जय जोहार बोल दे। जय जोहार बहिनी हो। संगवारी हो। तो देखो संगवारी हो, सब झन मस्त बढ़िया यहाँ दे सामान मन आ चुके हे। ये दे पिंका दीदी ह भाजी काटत हे, लालच म गोभी के, ठीक हे। एती बर जामुन दीदी आलू काटत हे, एती बर मटर छीलत हे भाई। दादी, दीदी, बड़ी माँ ह, मौसी ह। एती बर माँ ह पा हे मोर बेटू ला, एती बर भाभी तैयार होत हे मन जल्दी कन, काबर कि पूजा में बैठी तेकर नाम से संगवारी हो। अउ ये दे भाभी अभी तरिया जात हे भाई नहाए बर, ठीक हे। पूजा स्टार्ट हो चुके हे अउ देखो पूरा मोर भैया भाभी मन बैठे हे ना, ओ भाभी यहाँ होवत हे पूजा, ठीक हे। तो ये मन हरे मोर बड़े वाले भैया भाभी, ठीक हे संगवारी हो। अउ ये हरे मोर मंझली भाभी अउ भैया। ओती बर बैठे हे तीसरा नंबर के भैया, ठीक हे संगवारी हो। फिर वो हरे चौथा नंबर के भैया सामने वाले, हाँ। फिर वो दे हे हमारे भाभी भैया पांचवा नंबर के, ठीक हे, वो भी भाभी हरे। तो पूजा स्टार्ट हो चुके हे संगवारी हो, महाराज चाचा आ चुके हे अउ पूजा होवत हे मस्त बढ़िया। ओती बर दीदी भी आ चुके हे, सब मेहमान मन आ चुके हे। एती बर भैया, सॉरी, एती बर मोर जीजा ह गुथत हे, एदे का बनात हस गो? तोरन बनात हे संगवारी हो, एदे आमा पत्ता के, ठीक हे। तो मस्त बढ़िया पूजा पाठ चालू हो चुके हे, सब मेहमान मन आ चुके हे। एदे सब बाहर में बैठे हे संगवारी हो। तो सब मस्त बढ़िया पूजा में बैठे हे, आनंद लेवत हे। नानी माला बांध देते हैं। यहाँ तक कि भोजन प्राप्त नहीं खाने बेटा, कोई प्रकार का पाप नहीं है। जब यही बाल बच्चे के दुख तकलीफ मैं देख के नहीं गया, तो प्राण भी मैं त्याग नहीं सकिया। जहाँ पे ये सुंदर जंगल में निवास किया, न जाने कहाँ से एक सुंदर ब्राह्मण आकर के यही पूजा पाठ संगवारी हो, स्वाहा स्वाहा चालू हो चुके हे। हमें बाबू के नाम से ना जाके नहीं बैठे, हाँ, तो अब हमन जा, ठीक हे। बल्लू जी भी हे रे, बल्लू जी यहाँ ए रे रेडी हे। यार, अगरबत्ती पकड़े संगवारी हो, जाथन चढ़ाए बर। एती बर दीदी मन हमर आथे, लक्ष्मी दीदी अउ बड़े दीदी मिलके खाना, ठीक हे। तो काय सके हो? मटर पनीर। तो संगवारी हो, मटर पनीर बने हे अउ गोभी आलू भी बने, ओती बर दिखत हे, ठीक हे। तो चलो चलथन संगवारी हो चढ़ाए बर नारियल। एती बर संगवारी हो पूरा स्वाहा स्वाहा चालू हो गए, सब झन के देखो मस्त बढ़िया। स्वाहा। हमन कति मिनट डाल बस स्वाहा स्वाहा। काची। बुआ देखा ना। बुआ और हरे दीदी तो हाथा दे बर जात हे, तो देवता रूम हो चुके ना वो। अब कति कति देबो? सामने। सामने म देबो संगवारी, तो चलो। तो संगवारी हो, देखो, हाथा दे बर जात हे, एदे हमर बुआ, वो बड़े दीदी, हमर वैसे है, बस बहुत झन बहिनी हे, एदे पिंका दीदी हे, एदे बर। तो चलो, चलथन अब। एदे दीदी, ये मेर हाथा देथे, हमर बुआ, हमर। तो संगवारी हो, आरती चालू होने वाला है, ठीक है। जय। पिंका दीदी के पारी आगे संगवारी हो, बंधात हे, ओहा माचलम वाला धागा, ठीक है। मैं सबो बहिनी ला 500 दे देना, हाँ, ठीक है, 500। ए रे, भाभी, हाँ, हम सब्बो झन बहिनी मन ला जइसने संग छोड़ौनी कहिथे, तइसने कतना देबे भाभी? 501 रुपया दहा कहात हे भाई। ये देखो मोर भाभी। एती बर ए रे, मोर बेटू, छोटे से, छोटे से नहीं, बहुत बड़े से। आ ए दे बल्लू जी मिल के प्रसाद काटत हेवय बांटे बर, ना जी? ये हरे मोर से बड़े वाली दीदी। ये हरे पूजा वाला खीर, जेला मिलाना है हमर जतना भी सगा बर बनाए ना, मेहमान आहे, तिकर मन बर दे बर प्रसाद के रूप में खीर। ये दे, एमा मिलाना है संगवारी हो। तो कतना मस्त बेहतरीन दिखत है। तो हमन अभी एमा डालबो खीर ला, ठीक है? तो संगवारी हो, मोर बेटा बेचारा बहुत ज्यादा आज रोवत रहिस हे, काबर कि एकदम शांत माहौल म रहिस हे। फिर ओकर बाद बहुत मेहमान मन आए धलिस ना, त ज्यादा मेहमान मन ला देख के रोए धलिस। तो संगवारी हो, पूजा तो फाइनली हो चुके हेवय, ठीक है। तो मस्त बढ़िया आप मन मोर वीडियो ला देखू और मोर चैनल ला, अगर मोर चैनल में नए आए हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। अब मिलथन नेक्स्ट व्लॉग में, जब तक के लिए बाय बाय।